पिरी तुझे बारे में मुखे मिली हुई दावत सभई कम सीड़ाए कई सजन मुंह संबत सिज बीठे अची पतुस प्रीत खादे पीते जी न हुई जरूरत सोचम तक मानू मिले कया मेड़ मिनथ तचन जो इतला मिले मन सजन के सुदत मानू एक मिलियो बेई हई सीने ते हथ पिए बोल बुधाई तहाजुर कब सिहित पर सुबह जा जा सत दा मोटियो की न महर चवे ओ सजन सजी रात पे कयूं इंतजार नकी मानू मोटियो नका खबर चार औ इने आसरे ते तई जो तो अचे यार संजे सुतस में करे त थोरो थम बुखार सबनी चयो तारा मुकरबला सुबह कभी गुफ्तार पर मुखे निंड किथे हुई अदा किथे हो करार सजी रात संभार मुखे मार हुई महबूब जी अची अची ओ पिरी मुत गसाए छजा गस कदे किथ दियन तुजा दस मुत मिलण ले कया बड़ा आहिन वस ओ भी करी पियो कावड़ो तोखे जान बहुजे जस अरे दी तन थो शाबस रहंदो मया रूंडी महरते केर पुछी अल्लाह खा त छो थो छिने जोड़ मुहब पिन्यो हम पीरन खा मुतबासू बासे खोड़ हुआ तमानो मुल्क में अदा कई हा किरोड़ पर रब खे कड़ी लोड़ जी मुहब छिनाई महर खा आही तू अल्लाह त मदद कर मजबूरन जी अमर कान जने वई को मुले सगो भा कहसा सलिया सूरई कहके पे कहका इश्क बारिया अंदर में आहिन के आड़ा सुख्यो कदे साह मुंह न खयो महर चवे सही शर ठाल शागा मुझे नने बा गुलजार मंगी साहब ऐं शहर हैदराबाद का गुलजार अमन मलक साहब ऐं शहर रादड़न का फरमाइश थी है उस्ताद गुलाम अली रहर ऐं उस्ताद मोहम्मद मुसुफ ऐं अदा अरशाद अली ऐं रईस अली अमन चांदियो भा खानमान खान का लड़ो मोहम्मद सालिह भागत महबूब तुझे मुल्क जा ओ मानू सब मलूक तोने मूसा की न था को सुठो कन सलूक अरे महर चरिया भूख तबियाहिन नूर अखियुन जा सजन हिकड़ी गाल चवई गजैन कन लातार मुखे बुधायो आ डॉक्टर यासीन त आया मां बीमार एड़ी तेरी गाल जो अरे खड़ा न दिल ते बार मता कई धक हलियो वने पिरी वे पार कोई न कढे जा पार रे मोए पुजाना मर जे अर्ज किया है अश्क त महबूब साईं इंसान जो केड़ो हाल है दिल जा मरीज तो थी विया हूं तुझे सूरन में असगर कुमर जी खास फरमाइश ने गीत में वधीक फरमाइश थी है वाह मुर्तजा अब्बासी जावेद अब्बासी है बाबू अब्बासी साहब जन जी महफिल दो विनाई मुझे को मां बियर न थो मां एकड़ो फरमाइश खत्म जे गीत शुरू से वरी पो बियर इश्क जो तसलसल गुटरी दो ने महबूब साईं आशिक सां केड़ो शरारो को फरमाइश थी थोड़ी सजन मुझे अखिन का ओ तू केडो वही परे
सिक जे सटूं साह खे त ॼण थो दम निकिरे कमकार छॾे अध में अचां पंधु करे त मूं ॾिसां महबूब जो मन को ह्यां ठरे पर दर्शन सिवा दीवानो जो वापसि ॻोठ वञे तोखे बि ख़बर कान पवे त को झोरीअ में पियो झुरे सजण तोखे सारियां सवथ जा साह भरे महर वञी मस्जिद में पियो रोई दुआऊं घुरे त रब को करम करे अदा मुंहुं ॾिसां महबूब जो मूंखे सोचे सूरज जाने मूंखे सोचे सूरज जा जो दिल जो मरीज़ आयो थी वियो मरीज़ मूंखे सोचे सूरज जा यासीन मूंखे सोचे सूरज जा मां दिल जो मरीज़ आया थी वियो मरीज़ अर्ज कयो महाराज दिल तो खदिन में यारी तो सारा कम छड़े तू भी वही मुखे सुना सनम तो ले लाढो लंबी ना हुन तो कुछ में दस कहीं न मुखे तो जो कसम तो खपोई जेका मुसा हाल दया एक रब तो जाने मुखे रब जो कसम पंजतन जो कसम वलियन जो कसम आहे करबल जो शहीदन जो कसम मूसा जो कसम ईसा जो कसम कुल नबियन जी सरवर जो कसम तो दिन में पहिरल छा पिया है मुखे सभिनी वसीलन जो कसम मुखे जहनी का सोच मिली गद खेदिस जही साथ जो कसम जह जही जो तमी खड़ा तही जो कसम अल्लाह जे घर मस्जिद जो कसम साईं बख्श बिरोही जवे प्यारा साईं बख्श बिरोही जवे प्यारा साईं बख्श बिरोही जवे प्यारा रे कुल कसमन जो मुखे आहे कसम मुखे सोचे सूरज जाने मुखे सोचे सूरज जा मां दिल जो मरीज़ आहे थी वियो मरीज़
में हो हिकु यार दिल भर तो विध के छजो ता चुनहते बिहार ओ त दौड़ी दे दिलदार जो महर मोटी मागत मुझो कोने कयाही वाही अच्छे छोरो महर निभाए अच्छे छोरो महर निभाए मुखे पाण परे न कजाने मुखे पाण परे न कजा मदल जो मरीदा जो मरीदा मुखे सोच सूरज रुको तो ॾिसण तुझे कोठी अचण कहीं जो जे पुछण तैसा कूड़ हणण के बहाना करण विसिरे ई न तो तोखे जे न ॾिसण तुझे लाई लुछण घर में न वेहण रुगो फेजू सजण गणियूं तिन में करण थधा साह भरण खाइण न पीअण विसिरे ई न तो तुंहिंजा चर्चा करण खिली खेरो थियण मुखे चूंडियूं हणण तंहिंखां मुंहुं जो चीड़ण तुंहिंजूं बाहूं ॿधण मुखां माफ़ी वठण मुंहिंजो परिची पवण विसिरे ई न तो ख़त रोज़ लिखण तो लाई सजण से माणी न ले केॾूं मिठूं करण कंहिंखे बाहूं ॿधण कंहिंखे पेरे पवण कंहिंजी हाओ करण कंहिंजूं छिड़बूं ॾियण विसिरे ई न तो क़यामत जो अचण तुंहिंजो विछिड़ण ऐसे बायूं तेरा जन जो रुअण तुंहिंजा पार कढण विनकार करण साधन जो विढ़ण विसिरे ई न तो मुखे सोच सूरज जा रे मुखे सोच सूरज जा दिल जो मरीदा हे दिव्यो मरीदा मुखे सोच सूरज